अचो जहांगीर खान अचो मस मस फेरो कयो अथव वेहो न शाहनवाज खान न मां हिते वेहण न पर तोखे इहो ॿुधाइण आयो आहियां त बस जहांगीर खान बचे ये न थे कि मां पंहिंजे तॾे ते आयल जी बेइज्जती करे विझां तूं तूं मुंहिंजी बेइज्जती कंदे तूं में एतिरो दम आहे न त आज़माए ॾिसो तुंहिंजो इहो शौक़ बि पूरो कंदुसि वक्त जो इंतजार कजां तूं शायदि नथो ॼाणी त शाहनवाज खान जी दहशत इंसान त छा पर जानवरनि जी बि ॼिभ तारूअ मां कढी विझंदी आहे बस कर रिते वारनि खे पाण में विढ़ाए ज़मीर पाण दोस्त करी हल कमदार हल बाबल राज में हल बाबल हे त कम सॼो सफ़ाईअ सां करे वियो वाह कबूतर तू जो कुटकाणो पर तूं शायदि इहो नथो ॼाणी कबूतरनि खे फासाइण मां चङी तरह ॼाणींदो आहियां तूं शायदि इहो नथो ॼाणी त शाहनवाज खान इंसान त छा पर जानवरनि जी ॼिभ बि तारूअ मां कढी वठंदो आहे